सूफी यूनिवर्सिटी जेका लतीफ़ जे फिक्र खे, जेका सूफी अज़म खे, जेका सिंध जे साॼे वंड माण्हुनि जे अहल खे ज़ाहिर करण जे लाइ क़ाइम कयल बुनियाद थियो। उनखे हिकिड़ी गिरफ़्त वीसी परवीन मुंशी पैसनि जे लालच ते लैंड माफिया जे साज़िश सां गॾिजी इन लतीफ़ जे लंगरीअ तां खणी वञण थी चाहे। इन करे असांजो हिकिड़ी मुतालबो आहे तव्हांखे सूफी यूनिवर्सिटी हैदराबाद, सूफी यूनिवर्सिटी हैदराबाद, सूफी यूनिवर्सिटी हैदराबाद असांखे माण्हू वीसी हटायो, सूफी यूनिवर्सिटी बचायो। कहिड़ो नारो हूंदो? वीसी परवीन मुंशी हटायो, सूफी यूनिवर्सिटी बचायो। इन करे असीं सभिनी